संगवारी मन ला राम राम। का बुता चलत हे संगवारी? आज पानी देखा, रिमझिम रिमझिम बरसत हे, है ना? सब कति आज मौसम भारी सुहाना हे। सावन के महीना, अइसनेच महीना म तो खाओ चना चरपटी अउ चाहे वो फरा वरा। हमार छत्तीसगढ़िया संगवारी मन ला राम राम जोहार भाई। अउ सावन के महीना हे, आज बढ़िया बादर हे, लेकिन पानी हे ना निमगा फुसुर फुसुर गिरत हे एकदम। बीच बीच में कोनो टाइम ऐसे करथे थोकन झड़ी सही थोड़ थोड़ झिमिर झिमिर, त फेर फुसकी फुसकी पानी आथे। अउ अइसनहा मौसम म तो चना चरपटी के नाश्ता खाए होहा, चाहे फरा बनवा ले होहा। आजकल के हमर संगी जवारी हमन तो किसिम किसिम के अब नाश्ता आ गए हे, तेला करथे। हमर छत्तीसगढ़िया नाश्ता मन नंदात जाथे। तो संगवारी हो, आज हमन आप मन लंग आधा एक घंटा समय मांगत हन आप लंग, अउ हम दोनों मिल के आज गोठ बात करना चाहत हन। ये गोठ बात का ए? ये गोठ बात ह अब वो पहली से निकाले रहें एक ठो वीडियो भोकवा बसंत के। अब वो भोकवा बसंत के अभी प्रश्न ह खत्मे नहीं होए हे, है ना? एकर एक ठो जिज्ञासा पूरेच नहीं हो पा रहे हे गा, खोजबीन करत करत कतका उमर लग जाथे। फेर ओइसने एक ठो बात आ गइस, अब फेर मोर दिमाग बइहा गइस, का हो गइस? अरे वो महाराज हो दिन कहत रहिस हे, एक झन सियान ह टें बोलइया रहिस हे, भगवान घर जवइया रहिस हे, अइसे कहिस। तो वही बात ल पूछे रहेंव, तो कहिस कि 10 दरवाजा हे बाबू, तो एमा ले कोनो दरवाजा से निकल जाथे। तो मैं महाराज ल पूछेंव, पंडित जी, आप बड़ा ज्ञानी आ, कृपा करके, दया करके मोला ये तो बतावा, ये 10 ठो दरवाजा कहाँ कहाँ हे? काहे मैं अपन शरीर म जेकर ते पिंजरा कहत हस अउ जेकर जीव ल ते मैना बोलत हस, है ना? ये मैना पिंजरा के 10 दरवाजा अउ ओमा ले उड़ा गे कथस, हाँ, तो वो मैना ल हमन रोके नहीं सकन का? तो नौ दरवाजा का तो पद बन जाए, काहे हमर आँखी के देखब म हे, अई 10वाँ कति महाराज? तो कहिस, नौ दरवाजा का देख, दू ठो आँखी दिखत हे, मैं कहेंव दिखत हे, दू ठो कान दिखत हे, हाँ दिखत हे, अउ नाक के दू ठो पोंडू दिखत हे, हाँ मैं कहेंव दिखत हे, अउ मुँह हे दिखत हे एक ठो, हाँ मैं कहेंव दिखत हे, अउ सुसु करे के दिखत हे, हाँ, अउ मल द्वार दिखत हे, हाँ दिखत हे। तो मैं नौ ठो तो होइस गा, 10वाँ कहाँ हे तो? तो कथे 10वाँ हर कथे गा ये ब्रह्म कपाल में, कपाल कहाँ हे? दे दे लंग खोपड़ी लेके, आज एक तो सब बंद हे गा, निंदा हे, तिले कइसे जाहे गा? तो अरे वो मनखे के सब आँखी, कान, नाक, मुँह ल दबा दे, तहाँ फेर वो जीव कइसे निकलही? अरे वो तो बिन मारे के मारे मर जाहे बाबू, कइसे गा? अरे ते नाक ल रोक देहे गा, हाँ, त सांस काबर लेहे? या ते सांस लेहे अउ छोड़ के अउ जीव तक ही मिल निकल जाहे गा, निकल जाहे गा, तो आँखी कति सांस नहीं ले सके गा। अरे अकबकाहा तो आँखी कति ले लेहे। कइसे तैं अलकरहा बात बोलथस लइका, अइसे कहिके मोला ना जौहर खिसिया दिस। फेर मैं पढ़ाई करत कर गए तो विज्ञान विषय लेके पढ़ेंव। विज्ञान के गुरुजी ह कहत हे, हमार शरीर म तो असंख्य रोम के छिद्र हे गा। अरे दादा, अभी तो दसे ठो दरवाजा बता रहिस हे, हैं? इहाँ तो शरीर में जगह जगह छेदा हे, चलनी से भी ज्यादा बारीक बारीक छेदा। अरे रुआं जतका दिखथे सब वही छेदा में निकलथे, पसीना वही में निकलथे। तो जीव के निकलना रही तो कोनो छेदा में निकल जाए, तो पूरा शरीर में मोम का लगा के सूत जा। अउ का, अउ सब नाक कान मुँह ल बंद कर ले। अब बने कन हवा ला पहले ले भर ले भाई, ताकि पूरा वहा। तो वो फेर तहाँ हाँसे लागिस, निमगा भकला हस गा, निमगा भोकवा हस तैं, तैं का खा के हो, तोर दाई तोका होवा हे। तो मैं कहेंव, अब वो जिमी कांदा खा के होवा रहिस होहे गा, चाहे वो तालाब के ढेंस कांदा होतिस, तेला खाए रहिस होहे, है ने? चाहे कन्हार माटी के ते वो दुबराज चाउर ला खा रहिस होहे, नहीं तो गुरमटिया ला खाइस होहे। कुछु तो खाइस होहे गा, होवाए के पहिली। तोर दाई तोला का खा के होवा हे? तो मोला तो बता, ये 10वाँ दरवाजा काहे नहीं खुले अउ काहे नहीं दिखे? ऑपरेशन करके खोलवा दऊँ का? तो बताना नहीं हे। अउ कहाँ कोन तोर दाई ह का तोला खा के होवा हे, तेमा ते उतर गे संगी, हैं? ये महाराज अइसने कथे का के महूँ ना थोड़कन लाल हो गए अउ भारी बम लाल हो गए, तमतमाए जी। त शांत रख, शांत रख गा, अइसने वेद शास्त्र म कथे कही। त मैं कहेंव, अइसे कौन उधारी के बात ल बोलत हँव कहिके, त जाने हो त बोल। अब वो भई गे, अब सटसटा गे गा। त एक झन लंग गए, दू झन लंग गए, दसों झन लंग गए। मैं पूछव, जानत होबे तभे बताबे भाई, दसों दरवाजा ल देखे होबे त, हैं? वो कति खुलथे अउ कति बंद होथे, वो कइसना दरवाजा हे। त एक झन तो इहाँ तक मोला कहिस, वो 10वाँ दरवाजा सीधा सरग के दुवार हे। अच्छा, त तैं एकाक पइत गएच का सरग, लहुट के आएच उहाँ ले? त हाँ, ए धर्म विरोधी बात करथस तैं लइका, तैं अइसे के खिसिया दिस गा। अरे, मैं के जिज्ञासा करत हँव गा, भोकवा हँव, अक्कल मांगत हँव, कोनो दे देवा, लेकिन उधार के मत देहा संगी, उधार के देहा ना, त महूँ ततिया जाहूँ। काहे? अरे, उधार के का ठिकाना हे, तैं जानथस नहीं ना, अब तैं वो रस्ता म गए नहीं हस, अउ रस्ता म फलाना शहर पड़थे, ढेकाना शहर पड़थे। अब वो देख ले होबे गूगल म ले बता दे हे, अब रटे रुटाए, पढ़े पुढ़ाए, हैं, उहाँ तक पहुँचे रहो तो। अब एक झन संगी ह बजार गइस गा, बजार गइस, ओकर महतारी ह ओला कहे रहिसे, "कोहड़ा ले आबे, एक ठक कोहड़ा," कहिके। अब वो बजार गइस, अब एक झन बजार म बड़ा मजकिया सब्जी बेचइया मिल गइस। त वो लइका ह पूछत हे, "ए तैं रखे हस, तैं का कथे गा सियान?" त कहिस, "तोर अम्मा ह का मंगाए हे, बता दे तोर दाई ह।" त कहिस, "मोर दाई न कोहड़ा मंगाए हे एक ठो।" "अच्छा, त वो कोहड़े त रखे हँव बाबू, अउ ले एक ठो कोहड़ा के लेके जा।" "त कतका मिलथे?" "ये 10 रुपया म मिल जाए तोर एक ठो कोहड़ा ह।" "अच्छा।" त वो ह एक ठो कुंदरू ल धर के आ गे घर। अब घर म आइस त ओकर दाई ओला गद बदउहन माराइस हे, हैं? बेअक्कल, भोकवा कहीं के, जोजवा, कोहड़ा नइ जाने हस, कुंदरू ल धर के ले आए हस। अउ कहत हे, "अरे दाई, तैं मोला कोहड़ा देखाए कहाँ रहे? तैं बजार म जाव, कोहड़ा के ले आव," कहे। अब गए बजार म, अउ दुकानदार ह कहत हे, "यही से तो कोहड़ा हे।" अब वो कोहड़ा कहे त मैं एक ठो धर के ले आएंव। त ओकर दाई कहिस, "हाँ, अरे," कथे, "कोहड़ा त मोको तो चिन्हवा नइ रहे हों गा।" त कोहड़ा त अइसना होथे कि फेर ओकर चिन्हवाइस, है ना? अब बताओ संगी, ओकर दाइयो कहूँ कोहड़ा नइ चिन्हतिस, त वो कुंदरूच ले कोहड़ा मान लेतिस ना। हाँ, त ओइसने हे ना, उधारी के ज्ञान ह बड़ हानिकारक हो जाथे। त कतको झन मोला मिलिस, एक झन मोला कहत हे, 10 दरवाजा म जाए के पहिली ये जीवन के पूरा घन चक्कर के निकले ल पड़थे। अरे ददा रे, त एक घन चक्कर के निकले ल पड़ही, त ये जीवन के घन चक्कर ले निकलत ले त मोर मरे बिहान हो गे गा। त फेर कई ठो जनम लेहे ल पर जाए, त हाँ, दसों जनम लेके आदमी 10वाँ दरवाजा तक नहीं पहुँचे। अच्छा, अतका भारी दुनिया म हे गा कि जात जात रस्ता रेंगत रेंगत 10 जनम लग जाथे। अरे कोनो कोनो तो 100 जनम म नहीं पहुँचे बाबू। अरे बाबा रे, अतका दुरिहा म हे 10वाँ दरवाजा, फेर हमरे देहात म हे कथस। ये मोर बात समझ म आत नहीं हे। अब कोनो जो लंग जाओं गा, ओकर लंग जाओं, ओकर लंग जाओं, ओकर लंग जाओं, तब एक झन मिलिस किसान, खेत म जोतत रहे। मैं ओला किसान समझत रहेंव ना, पर वो किसान रहिस नहीं। एक ठो बड़का आश्रम रहिस हे, अउ ओकरे भीतरी म ओहर अपन खाए बर, धान खाए बर गा, अउ वो जोतत रहिस हे नांगर ला। अब मैं ओला किसान समझ के, अब महूँ जात रहेंव गा घूमे, यही ऋषिकेश कती, थोकन पहाड़ वहाड़ चढ़े के शौक म, अउ वही डहर अइसे कुछ दू चार आदमी लंग गोठिया बतरा ले हूँ कहिके। अब ओकर लंग मैं राम रहूँ कहेंव, ओकर बाद त हमला पियास लगत रहिस, त मैं कहेंव, "किसान भैया, ये पानी धरे हस तेला पी लंव का?" त मोर लंग पूछत हे ओहा, "हाँ, पी ले पानी का, लेकिन कति ले पीबे, मोला बता दे।" त महूँ अकबका गेंव गा, "अरे, पानी के मुँह कति ले पीथे, अउ कति ले पीथे?" त मैं कहेंव, "कइसे किसान, पानी का तो मुँहे कति ले पीथे?" "अच्छा, अच्छा, मुँहे कति ले पीथे? हाँ, हाँ। त तैं नहाथस थोड़े बाबू?" त मैं कहेंव, "नहाथंव।" "त नहाथस त तोला कइसे लगथे?" "बड़ा हल्का लगथे, अच्छा लगथे।" "काहे अच्छा लगथे?" "अरे, वो पानी हे गा, हमर देह हाथ के रोम छिद्र से भीतरी चल देथे, त हमन का नया ऊर्जा मिल जाथे, अइसे हम गुरुजी पढ़ाए हे, अउ हमन अनुभव करथन, त हाँ, ताकत बढ़ जाथे।" "हाँ, तभे न पूछे हंव तोला बाबू कि पानी ल तैं मुँह ले पीबे कि अउ कोनो कति ले पीबे कहिके। काहे कि झन मुँह आँखी धोथे, त चेहरो ल पानी ल पी देथे, है ना? अउ कोनो नहा देथे, उहू म ले पानी ल पी लेथे। अब मुँह कति ले तो पीबे करथन, मुँह कति ले पानी पीथन, पेट म चल दिही। पेट म चल देथे, तेन पानी कहाँ जाथे बाबू?" त मैं कहेंव, "किसान, त मैं गुरुजी नो हों गा, तैं मोला जादा कन एती तेती मत पूछ, लेकिन मैं जानत हंव, तेला बता देथंव। अरे, पानी ले पीथन, वो पानी के सोंखथे पहिली देह हाथ ह, खून बना देथे, अउ बचत ल सुसु करके निकाल देथन।" "अच्छा, अच्छा।" त अब अइसे करके महूँ ह थोड़ा कन खिझिया गेंव, ओकर बाद त बैठे रहेंव। त मैं ओकर लंग पूछ पारेंव, ये किसान, तैं ह बड़ होशियार लगत हस गा, तोर आँखी कान में बड़ भारी चमक दिखत हे, अउ तैं भारी पढ़े लिखे किसान सही दिखत हस, भारी पहुँच वाला। कथे, नहीं बाबू, मैं तो चौथी फेल हूँ गा, तीसरी पास होए अउ चौथी पढ़त रहे, अउ आजादी के लड़ाई ओ समय चलिस ना, त वही में महूँ कूद गया था, पढ़ाई लिखाई सब ठप पड़ गे, त तीसरी पास तो हवँ। हाँ, त फेर तैं मोर प्रश्न के उत्तर ल कहाँ दे सकबे बबा? त कहिस, का तोर प्रश्न हे, मोला बता तो। देखत हँव कहूँ, महूँ टेटियाए होहूँ कोनो जगह पछत्थी म, त निकाल के तोर उत्तर ल दे देहूँ। महूँ कहे, ये प्रश्न के उत्तर ह टेटियाए के गा। अरे, वही तो गा, टेटियावने चित्त। चित्त म जनम जनम के जतका अनुभव हे, तेका टेटिया के धरथन, तेने ला तो चित्त बोलथन ना। हाँ, अउ मन ह ओला निकाल के हमला बता देथे। हाँ, तब वैसे तो बहुत भारी बात ला टेटिया के दे हे गा बाबा। तो बता, बता, बताए ओला कि नौ दरवाजा के छेदा तो मोर दिखत हे गा, ये दरवाजा हे चल, अउ ओहू म कपाट म कोनो लगे नहीं, आँखी भर म लगे कपाट लिप लिप करत रथे, है ना? कपाट ऐसे ऐसे लगे हे, अउ कान म खुल्ला हे, नाक खुल्ला हे, अब मुंह भर तक केहू कपाट हे भाई, ऐसे गुफा बरोबर हावय, तैसे मुंह ला बंद कर ले। बचत तो रात दिन ये दुनों नाक अउ दुनों कान ह खुल्ला रथे, तो हम तो कभी भी नहक जाब गा, टें कर देबो, अउ पानी पेशाब कति के रास्ता तक खुल्ला रथे। तो चार दरवाजा तो हमेशा परमानेंट खुल्ला हे। तो मोर जीव कोनो टाइम निकल जाए, तो मैं सोचत हूँ, ये जीव ल मैं निकले नहीं देवँ अपन देह हाथ ले, सब दरवाजा ला बंद करिहूँ। अउ जेन होहय तेन होहय, देखे जाहय। तब मैं 10वाँ दरवाजा के खोज में निकले हूँ। मोला कोई बतात नहीं, सब उधारी उधारी के बताथे। अउ पूछथौं, तहाँ भई के घेपचिपिया जाथे, तहाँ मुहिल खिंचा देथे, अब भोकवा कहि देथे। अब भोकवे हे तभे तो पूछत हौं कि जान लेते महूँ कहिके। त अच्छा, अच्छा, त तैं 10वाँ दरवाजा ल जानना चाहत हस ना? मैं कहेंव, हाँ, 10वाँ दरवाजा जानना चाहत हूँ। त अपन खुमरी ला, एक ठक अउ खुमरी धरे रहे, तेला ओढ़ाइस, अउ एक ठक खुमरी ला अपन ओढ़ा के हमन वही मेड़ के पार म, पथरा के मेड़ रहिसे गा, ओती पथरा, पथरा के मेड़, चिखला कांदा नहीं हे, बइठ गएन। अउ जो उहाँ एक ठो बघवा हे आइस गा, अब बघवा ला देखे तो हाँ, तो मोर हिसाब किताब पूरा हो गे। हाँ, एकदम भारी डर गए, एकदम डर गए। त वो मोर हाथ ला धीरे कान चेटी कान पकड़िस, अब पकड़िस त हाँ, वो बघवा अघवा, अब ये दुनियादारी, ये पेड़ वेड़, अरे कुछ उछ नहीं दिखिस गा, सीधा मौका वो, माने मैं कहाँ चल दे हँव, मोला खुद पता नहीं चलिस गा, मैं कहाँ चल दे हँव दादा। अउ उहाँ ले घूम घुमा के आए, बड़ अच्छा लगिस। आए त मोला पूछत हे, त 10वाँ दरवाजा देखे बाबू? त मैं कहेंव, वही 10वाँ दरवाजा हे? त कहिस, हाँ, वही 10वाँ दरवाजा हे। त तैं तो मोर हाथ ला धरे हस, त मैं वो 10वाँ दरवाजा का देखाउल पा गए, लेकिन मैं तो जानते नहीं 10वाँ दरवाजा हे कि। त ये तो भारी बुझउल हो गा, बड़ा समस्या हो गे। अब मैं कई पइत अपन हाथ ला तोका धरवाए करिहौं, अउ जब जब मोको जाना रहिथे। त कहे जीवन के ये जेन घन चक्कर हे ना, कि बिहाव कर ले, बर कर ले, ओकर बाद तहाँ लुगाई आगे, फिर लइका होगे, एक लइका, दू लइका, तीन लइका, चार लइका, छट्ठी करे, बरही करे, बैंड बाजा बजाए, तोर बैंड बाजा बज गे, खेती खार करे, ए धान बोए, ओ धान बोए, ओ फसल ले, ओ फसल ले, व्यापार करे, व्यवसाय करे, पूंजी जोड़े, घर बनवाए, अउ लइकन बड़े होके त बर बिहाव कर, दहेज बर लाव, ओकर टिमकी बजा, तोरो टिमकी बाज गे, हैं, घर म गड़वा वाली रे तोरो बाज गे। अउ ऐसे करत करत ये पूरा जीवन, अउ ओकर लंग बैरी, ओकर लंग दुश्मनी, ओकर लंग मया, ओकर लंग मया तो ओकर लंग बैरी। ओकर ऐसे कह दे तो ऐसे कह दे, ओकर निंदा म चल दे, ओकर काना फूसी बहक गए, ओकर अफवाह म चल दे। अउ लइका के पाछू म गए, ओकर बाद कभो अपन गोसाइन के पाछू म चल दे, कभो ददा के पाछू म, कभी दाई के पाछू म, कभी संगी के पाछू म, कभी फेरहाई कर ले, कभी जुठाई कर ले, कभी चारी कर ले, हैं? अउ ये अतके जे पूरा घन चक्कर म पूरा जीवन के ऊर्जा के ऐसी के तैसी कर डारे बाबू तैं, हैं? पूरा अपन जतका तोका भगवान ह दे रहिसे भंडार, ऊर्जा के भंडार दे रहिसे, अपन सांस, कतका कन सांस दे रहिसे, जानथस? 9 लाख से ज्यादा बार सांस तैं एक साल म खर्चा करथस, हैं? अउ कई करोड़ खर्चा तैं सांस के कर डारे अपन। उसने कई हजार मेगावाट अपन शरीर से ऊर्जा का खपत कर देहे। अउ काद बर करेगा? त जीवन के घन चक्कर बर बस। सुबह, शाम, रात, बिकाल, मझनिया, सोवत, जागत, सपना म, सब जगह देख, तो एहिच घन चक्कर म घूमत रहि गे, घूमत रहि गे। का तो ए का घन चक्कर हे? अरे, पेट अउ प्रजनन, पेट अउ प्रजनन, ये दू ठक सवाल म पूरा जिंदगी उलझ गे, है ना? अउ वही म उलझे हच, कभू खाए के चक्कर म गए, तो कभू प्रजनन के चक्कर म गए। काम, कौतिक, विषय, वासना, लोभ, अहंकार, मद, मत्सर, बहुत कन नाम देथे महाराज मन एला, पंडित मन, बड़ ज्ञानी मन, है ना? पर हम ज्ञानी तो नहीं हन गा, त मैं किसान हूँ, त हनुमान लइका हच, त हमन वो ज्ञानिक भाषा ल छोड़ देथन, अपन भाषा म गोठिया लेथन, अपन भाखा म ज़्यादा समझ म आथे। तो एक ठो मोला ओहर घर देखाइस, घर के भीतरी म एक ठो एम बने रहे गा। सो ऐसे सात, एक के ऊपर एक, एक के ऊपर एक, ऐसे डिजाइन बने रहे दोहरा, अउ सातवां म ऊपर म लिखे रहे 10वां दरवाजा, अउ नीचे कति लिखे रहे मूलाधार। अच्छा, फिर वो लिख दे रहे मणिपुर, फिर लिख दे रहे विशुद्ध आज्ञा, फिर आज्ञा, अरे वो का का, का का लिखे रहे, अउ ओकर अगल बगल म ऐसे छाता कस गोल गोल घुमा के लिख दे रहे, मन के लिख दे रहे, अउ मन के लिख दे रहे, विषय लिख दे रहे, विकार लिख दे रहे, मज्जा के लिख दे रहे, लोभ के लिख, सब का चारों कति भिन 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 मक्खी सही भिन भिनात रहे। मैं कहें, ये किसान बाबा, ये मूलाधार लिखे हच, एमा तो कतका कन आला माला जाला, कतका करंट बिछे हे, ओका तो दुरिहा ले हाथ लगात हे त मारत हे झटका करंट। अउ वइसने तैंहर एक के बाद एक बनाए हच, अउ आखिरी म कहत हच, "एहीच 10वां दरवाजा हे।" त मैं तो पहिली दरवाजा म जाहूँ त जल भून के राख हो जाहूँ, हैं? वो छुअत हव करंट के तो एकदम दुरिहा ले मारत हे, अउ कतका कन जाली फैले हे, बाप रे जाली। त बताइस, 7200 जाल ए हरे, एमा ले ऊर्जा के रास्ता, पथ, बिजली के करंट बहत हे, तइसे बहत रथे। ये हमर शरीर के भीतरी म यही सब रथे, अइसने जाला माला मन। तो 7200, ये तो मुखिया मुखिया हे। हाँ, फिर एकर अलग अलग शाखा हे। अइसे करके शरीर के अंदर म हमार 72,000 नाड़ी, ऊर्जा के पथ घूमत रथे बाबू। अउ ओकर बीच म ये सात ठो ओकर छह ठो पहरेदार लगे हे। ये छह ऊर्जा के पहरेदार हे। अउ ओकर बाद ये सातवां म हवय वो 10वां दरवाजा ह। अउ जेन वो 10वां दरवाजा म पहुँच गे ना, वो सीधा के सीधा भगवान म जाके मिल गे। अच्छा, अतका भारी विशेषता हे एमा। हाँ, जइसे समुद्र हे, अब समुद्र म तोला मिलना हे गा, अउ तैं अपन गांव से आत हच, त तोर नंदिया के पानी ल पुरना चाही न भाई, वो समुद्र के पहुँचत तक। अउ वो समुद्र म जब जाबे, तो नंदिया के बहाव म, अरे, पहाड़ ल काट के जात हच, फिर तहूँ वो मरुस्थल ल काटत हच, फिर ओला काटत हच, जंगल झाड़ी होत, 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 होत जाके समुद्र म मिलथच, त जाके समुद्र ल बन जाथेच। वइसने हे ना, एक ठो जीवन के नंदिया, ये जेन सांस के जेन नंदिया हे, एला हमन प्राण बोलथन, है ना? ये प्राण म ऊर्जा का धर के, ये जल का धर के गा, अग्नि ल गा, जल अउ अग्नि, नंदिया म अउ जल अउ अग्नि दुनों ल धरे धरे वो पहिली मूलाधार से म प्रवेश करे ल पड़थे, वो नंदिया ला, वो पहाड़ म शुरू जाय ल पड़थे। ददा, ये तो भारी करंट के जाल बिछे हे, ओमा मैं ह कहूँ जाहाँ, त मैं तुरंत गए, त ओकर जाए के कुछु रास्ता होहय? त कहिस, हाँ, एक रास्ता हवय ना। का रास्ता हे? ये जेन दू दरवाजा हे हमार नाक के, अब ये दू दरवाजा जेन हमार आँखी के, अब एक दरवाजा जेन हमार मुँह के, अउ दू दरवाजा जेन हमार हे कान, अउ दू दरवाजा जेन नीचे कती, ये जब नवों दरवाजा का बंद कर देथन, तब ओकर रास्ता हर खुलथे। हाँ, ओकर दरवाजा अइसे ना खुलथे धीरे से, अउ खुल गे तो भीतरी में घुसर जा। त हाँ, फेर दुनों नाक के दरवाजा ला खोल दे, बचत दरवाजा ला बंद रखे रहो। काहे? उही म ले ओह ना राशन पानी लाथे गा, प्राण ऊर्जा, सांस हर खींचत रथे प्राण ऊर्जा ला, तो वो राशन पानी लाथे, तो का कथे? शीतल जल, जल ला अउ सूर्य ला, ये दुनों ला, अग्नि ला, सूर्य माने अग्नि, गरम, ये दुनों ला वह ला ला के हमला देथे। अउ हमार नंदिया के धार हा एक के बाद एक के बाद एक पहाड़ सब ला गुजर, तो ओमा ले ना जतका वो ऊर्जा हे, प्राण ऊर्जा, ओकर अग्नि ऊर्जा, वही ले ना कुंडलिनी बोलथे। ए बाबा, ये कुंडलिनी ले तो मैं सुने रहें, टीवी में दिन देखत रहे हों त एक झन भारी प्रकांड पंडित हे, तेन कहत हे, ये सांप सही कुंडली मारे बैठे रथे। हाँ, वो कते जगाबे तो फुंकारथे सांप बरोबर, वैसे झपट्टा मार देथे, अउ ओकर पूछी ल दबा देबे तो गर गर ले सोझिया के वो सीधा ब्रह्मांड में चढ़ जाथे। अब मैं तो डर के मारे आँखी बंद नहीं करे दादा, मोर भीतरी में सांप हे कहत हे, हैं, पूछी ल दबा दे कथे, त कामा दबाहूँ? अउ गड़गड़ ले चल जाए कथे, मोर समझ में नहीं आइस। तो महाराज लंग मैं फोन करके पूछें, मैं कहे, अपन सांप के पूछी ल दबके रहे का? सांप अटिया के चढ़िस त गए का? त मरे नहीं? हाँ, महाराज कथे, 10,000 देबे तोर प्रश्न के उत्तर ल देहूँ। त मैं कहे, तोर उत्तर ल धर, उधारी के उत्तर, पढ़ लिख के ओती रट्टा मार ले हे, मतलब गलती सलती पढ़ात हे, कहिके मैं ओकर बर बगिया के होगा। हाँ, त किसान बबा त बढ़िया कहत हे। त ओला हमन सांस से अउ आँखी ला बंद करके मन का यहाँ स्थिर कर लेथन, दोनों आँखी के बीच में गए, हाँ। अउ वही हता है ना, नंदिया कस धारा ऊर्जा ह जब बहात जाथे ऊपर कती, त ओला किसान बबा ओला का कथन हमारे से भाषा म? अरे गा, ईड़ा नाड़ी, पिंगला नाड़ी अउ सुषुम्ना नाड़ी, ये तीनों नाड़ी से हमार मूलाधार चक्र म ऊर्जा बनथे अउ खुले के रास्ता होथे। त गरम एक कती दायां नाक, बायां नाक, ये दोनों के हवा ला हमन इंगड़ा पिंगड़ा बोल देथन, अउ दोनों म ले सर्रट ले खींच दे, तो ओला सुषुम्ना बोल देथन। त जब सुषुम्ना नाड़ी ले खींचथन ना बाबू, ऐसे करके गा, ठंडा अउ गरम दोनों ला, तो सीधा हमार वो नाभि में जाके टकराथे। अउ हमन वो नीचे के दरवाजा ला बंद कर देथन, ऐसे खींच देथन, सिकुड़ देथन, ऐसे सांस ला खींच के, हाँ, गुदा ला संकुचन करके, अउ कान नाक सब ला एती बाहरी दुनिया से कब भुला जाथन, खो जाथन अपन भीतरी म। त वही ह पहली दरवाजा फिर खुलथे, भारी वहाँ खजाना भर रथे, वही ला बोलथन मूलाधार। मूल के आधार, जीवन के जेन मूल हे, जीवन के जेन ऊर्जा चला बहत हे, ये यही चक्कर म हावय। त ये चक्का सही हावय गा? हाँ, चक्का सही नहीं गा, एला चक्र बोलथन। काहे? कृष्ण भगवान के सुदर्शन चक्र रहिस ना, त वो पापी मन ला जब मारना रहे त चक्र ला छोड़ दे, त वो मार के आ जाए। त भारी पावर गा ओमा सुदर्शन जैसे शक्ति, भगवान ह अपन पहली शक्ति ला वही म रख दे। ते नाभि के ना बोर्री हे, तेकर नीचे म वो ह रथे ऊर्जा के केंद्र ह। तो कोई चक्कर वक्कर सही नहीं रहेगा, एला कोई ऐसे नहीं है कि गोलवा गोलवा घुमात रहिबे, वह वहाँ नाड़ी के जाल रथे, ऊर्जा पथ रथे। अउ ओकर बाद जब तक वहाँ पहुँच गएगा, त फिर दूसरा रास्ता ह खुलथे, ओकरो भारी पहेली हे। तो जीवन म गलत काम नहीं करना रही, बोल चाल ला गलत नहीं करना रही, तोर आँखी सही रहे, तोर कान सही रहे, तोर जीभ सही रहे, है ना, तोर जनन अंग सही रहे, तोर गुदा द्वार सही रहे, तोर किडनी सही रहे, तोर फेफड़ा सही रहे, तोर विचार सही रहे, तोर मन सही रहे, तोर करम धरम सही रहे, तोर जीवन जब ये सही हो जाथे ना, तो फिर ओही ला हमन सत्व गुण बोलथन। हाँ, जब सत्व गुण ह जीवन में प्रधानता आथे, तो फिर वो गुण के वो ऊर्जा हमार जीवन में बढ़ जाथे। अच्छा किसान, त मैं बात ला समझ गए कि यदि अपन मन विचार और जीवन, खान पान, रहन सहन, बोली बतरस ला यदि हम गलत होए ले बचा लिही, हम एती तेती ना करी, हम जतर खतर जीवन ना जी, है ना, अउ अटरम सटरम जीवन का यदि ना करी, हम ज़्यादा विषय वासना के झमेला मा और नाली में ना पड़ी, हैं, गेंगरुआ सही जीवन ना जी, सुग्घर मानुष शरीर मिले हे, तो ओ हर काम ला थोड़कन सुग्घर विचार करके करी, वो विचार मा सुंदरता ले आई। कोनो के भाई बिगाड़ी मत, जलनखोरी मत करी, निंदाखोरी मत करी, हरामीगिरी मत करी, घटियागिरी मत करी, कुत्ता कमीनागिरी मत करी, है ना। हम अपन रास्ता में जाई, अपन रास्ता में आई, अपन कमाई के खाई, अउ अपन विचार ला सोझ बाय रखी, तो ये हमार मूलाधार जेन चक्र हे, ओ हर अपने अपन खुल जाथे। थोड़कन ओमा तैं अउ मेहनत कर देबे, ये सांस ला खींचे भरे के, वही ला प्राणायाम बोलथन, त ओ तोर मूलाधार के शक्ति अउ बढ़ जाए। हाँ किसान बाबा, अब तैं बिल्कुल समझाएस ना, मोर भोकवा के समझ में आ गे। तो दुनिया में तो सब महाज्ञानी भरे पड़े हे। जब मोर भोकवा के समझ में आ गे, तो फिर आने कोई के समझ में तो आने चाने हे। ये बात है, काहे? मोर गांव मोहल्ला म गा मोर ले जोजवा भोकवा मोर कोई संगी साथी नहीं रहिसे, सब बड़ होशियार रहिसे, अभी भी बड़ होशियार हे सबके सब। तो कुछ कारोबार करत रहिबो तो मन में कुछ विकार आई जाए किसान बबा। कोई दुकानदारी करत हन तो दू पैसा लाभ लेहे के मन तो होई जाए, कुछ व्यवसाय करत हन तो दू पैसा लाभ बर तो सोचबे करबो। अउ नौकरी करबो तो तनख्वाह लेबेच करबो। कोनो लंग हमार तर्क उतर ऊंचा नीचा होगे तो हमार ये मूलाधार चक्र ह बंद हो जाथे सियान बबा। तो कहिस देख, तैं जतका मात्रा म अपन ला बचा लेबे, ओतका मात्रा म तोर मूलाधार के जेन ऊर्जा हे, good energy, super power energy, ओकर अंदर के सूर्य शक्ति, मतलब जेन ओकर अंदर के विद्युत पावर हे, परमाणुवीय शक्ति, एटॉमिक एनर्जी से भरे हुए शक्ति, ओ हर ना तोला मिलत रथे। और जब तैं पूरे निमगा कुटहा हो जाबे, बेईमान अउ बेशरम हो जाबे, कुटच्चर हो जाबे, तभे वो बंद होहय, नहीं तो नहीं होवय। तो वो खुलथे कतका टाइम किसान बबा? अब देखा संगवारी, ये 24 घंटा म ना 24 बार वो दरवाजा मन खुलथे, हर घंटा म एक बार जरूर खुलथे। अब कोन घंटा म तोर कोन चक्र के दरवाजा खुले हे, ओकर तो तही हर आँखी ला बंद करके, शांत होके, मौन होके जब तक रहिबे, तभे जानबे बाबू। तो मौन कैसे होहँव? मुँह ला बंद कर ले हें, त मौन हो गए। हाँ, ए ह तो चमड़ी के मुँह ए गा, चमड़ी के मुँह ह तो कब गोठियाथे, कब गोठियाथे बबा? अरे, जब भीतरी म अउ बैठे हे गा, दू झन मनखे सही, तोरे सही, सूक्ष्म रूप म बैठे हे, एकदम ऊर्जा रूप म रथे, वो बड़ बोला होथे। त ओला का बोलथन? अरे, वही गा जेन नइ दिखे तेन आँखी, अदृश्य आँखी, सूक्ष्म आँखी, भारी सूक्ष्म हे, बड़का बड़का माइक्रोस्कोप लगा लगा के थक गए हे, वैज्ञानिक मन नइ देख पाइस। भविष्य म कभू अइसे निकलही माइक्रोस्कोप, जेन देख डारही। तो किसान बबा, मोला ये बताओ, एक ठो हमर वैज्ञानिक मन के केंद्र म बड़का भारी दूरबीन लगे हे, जेन ह तो सूरज तक का देख लेथे, ओकर भीतरी म का का हे तेला, चंद्रमा ल देख लेथे, बुध ल देख लेथे, गुरु ल देख लेथे, शुक्र ल देख लेथे, शनि ल देख लेथे, अउ चंद्रमा म तो जाके उतर के आ जाथे घूम घाम के, अइसे हमन गली खोर घूमथन तइसने ही। अउ अभी तो हमर देश के वैज्ञानिक मन ना बड़ उपद्रवी हे गा, का कहत हे, हम मंगल म जाबो कथे, काहे मंगल सबके मंगल करथे, त शनिचर के ऊपर मंगल भारी हो जाहे कथे। हाँ, तो मंगल म जाए बर अपन मशीन बनाथे। तो जब बड़का दूरबीन ले इहाँ देखथे, ओदे जाथे, जाथे कि तो वो दूरबीन में हमर सूक्ष्म शरीर नहीं दिखे किसान बबा, नहीं, एकरो ले ज्यादा पावरफुल चाहिए अउ दूरबीन, तब जाके हमर सूक्ष्म शरीर दिखही। वहीच ना बड़ गोठियात रथे दिन भर, रात भर, वही सपना देखात रथे, वही ह वासना उत्पन्न करथे, वही अहंकार उत्पन्न करथे, वही ह लोभ उत्पन्न करथे, वही ह मोह उत्पन्न करथे, वही ईर्ष्या उत्पन्न करथे, वही ह डाह उत्पन्न करथे, वही ह तो जलन मरथे गा, वही ह तो निंदा करथे गा, वही तो चारी करथे गा, अउ वही ह बड़ सुग्घर काम भी करथे, वही कोई के मदद भी करथे, वही दया करथे, वही करुणा करथे, वही प्रेम करथे, वही ह दुलार करथे, वही ह नवा जीवन देथे। अरे दादा, तो ये हाड़ मांस के शरीर के भीतरी म वो चुपे काल छुप के बैठे वो शरीर कतका भारी शक्तिशाली, बहुत भारी पावरफुल हे। कतका पावरफुल हे? वो कोकरो भी शरीर म जाके घुसर के आ जाथे, पता नहीं पाए। तो हाँ, पेड़ पौधा तक के बीच म घुसर के आ जाथे, आदमियों के म आथे, पशुओं के म आथे। अइसना वो सूक्ष्म शरीर हवय, ओकर बर ये पदार्थ के कोनो छेद बंद नहीं कर सके। अतका बारीक सूक्ष्म हे वो, अणु से भी सूक्ष्म हे। ओमा ना न्यूट्रॉन अउ प्रोटॉन नहीं पाए जाए बाबू, ओमा सिर्फ एके चीज पाए जाथे, ओकर दू सिरा नहीं पाए जाए। हमार वैज्ञानिक मन ना ये बात ला खोजे बर भिड़े हे। अच्छा किसान बबा, तभे ओला गॉड पार्टिकल बोलथे, हाँ ना, जेकर माइनस हे तो माइनस हे माइनस, ऋण, अउ धन हे तो धने धन। अब हमन तो देखथन चुंबक म कतकोन, मैं तो एक बोटी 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 काट के देखे, तब होले धन ऋण रहे। मैं स्कूल में पढ़त रहे छठवीं कक्षा म, अउ चुंबक मिल गे मोको अतका लंबा। मोर गुरुजी बता रहे कति धन रथे, कति ऋण रथे, त मैं कहे मैं धन ला काट के अलग कर देथंव। अब घर म ले ले हंव गा वो गड़ास ला, कांदी काटे के गा, कांदी काटथे अइसे गड़ास तने ला, वो गड़ास पर नान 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 बोटी बोटी काटे, अउ तभो देखो तो एक कति धन एक कति ऋण रहे। मैं बिहान में स्कूल में जाके पूछे अपन मास्टर ला, गुरुजी, एकर तो मैं ना धन ऋण कला कतका थक गेंव, अलगे नहीं होइस। हत रे भोकवा, कभू एकर धन ऋण अलग होहय? ये ह ना, एक कति धन, एक कति ऋण रथे, तो काहे रथे? चुप, काहे रथे? रथे भाई, रथे। मैं एकर जादा नहीं पढ़े हूँ, एकर जादा नहीं पढ़े हूँ कोई, तो महूँ के लगिस गुरुजी हो कम पढ़े हे गा। अब मैं जानता हूँ भारी पढ़े पड़थे तब जाके होथे, देख ना, तब वही पार्ट्स ला गॉड पार्टिकल बोलथे, है ना। वो गॉड पार्टिकल से हमर सूक्ष्म शरीर बने रथे। अच्छा, तभे अतेक पावरफुल हे। हाँ, एक गॉड पार्टिकल हा फ्यूजन होइस, तब ये आकाश गंगा बन गे, अउ आकाश गंगा म सूरज बन गे, अउ ये हमर नौ ग्रह बन गे। दादा रे ताकत, अतका पावरफुल, अतका पावरफुल हमर शरीर, भीतरी शरीर म माढ़े हे। तब एक सूक्ष्म शरीर म लंग मितानी करे बर हमला का लगही? सूक्ष्म शरीर ला हमर संगी बनाए बर का लगही किसान बाबा? त जैसे हमन खेत का जोताई करथन ना, त तीन बाँव, चार बाँव, पाँच बाँव जोतथन बाबू, तभो ले कोनो कोनो माटी ह भुरभुरा नइ होवय, त 10-12 बार जोताई करे ल पड़थे। जीवन का अइसने खेती बरोबर। कर्म के नांगर से, कर्म के नांगर से अउ तपस्या के बीजहा ला डार के, अउ कर्म के नांगर से अउ तपस्या के बीजहा ला डार डार के ये जीवन के खेत ला बाबू 10-12 बाँव जोते ला परथे, तब कहीं जाके वो बीजहा हर ठीक से वो बनथे। तहाँ फेर प्रेम के, दया के, करुणा के, ममता के पानी ला वो खेत म सींचे ल परथे। जब ये पानी ला जब सींच लेबे, त ओकर बीजहा हर ऐसे एकाक पंखुड़ी होथे, अउ जैसे एकाक पंखुड़ी होथे ना, त मूलाधार चक्र हर अपने अपन तोर जीवन म प्रकाश करे लागथे। अउ जैसे जैसे वो खेत का सींचत जाबे, जैसे जैसे अपन तोर सिंचाई बढ़त जाहय, वैसने वैसने तो ये छयो चक्र ह पारी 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 खुलत खुलत जाहय। अउ रोज एकर ते झलक ल पा सकत हस। रोज 24 घंटा म एक राउंड हमर सातों दरवाजा ह खुलथे पारी पारी। अब तो कई का देखे के बात हे, आँखी ल बंद करके शांतिपूर्वक, धैर्यपूर्वक देखे के बात हे, फिर मौन होए ल पड़थे। तो किसान बाबा, ये जेन सूक्ष्म शरीर बतात हस, जेमा गॉड पार्टिकल से बने हे कहत हस, तो एहीच हर हमर सबसे भारी शरीर होहय, एकर ले बड़े पावरफुल अउ कुछ नहीं होहय। हाँ, ये ह तो ओकर नौकर ए गा किसान के। अच्छा, ये किसान के नौकर ए, त किसान अस, त तोर अउ नौकर ए। हाँ, महूँ तो ओहीच किसान हूँ। हाँ, किसान हूँ मैं, हाँ। मैं कोई उधारी सुधारी तोला ज्ञान नहीं बतात हूँ बाबू, मैं किसान हूँ, वो मोर नौकर ए, मैं जानत हूँ, वो नौकर लंग मैं सब ल काम ल करवात हूँ। ओहो, त तो मैं भारी सोच में पड़ गया। तो ये किसान बाबा, ये बताओ, फिर ये सूक्ष्म जे नौकर हे, अतका पावरफुल हे, तो एकर अउ कोई संगी साथी हवय? हाँ, हवय ना, सात झन एकर मुख्तियार हे, सात प्रकार के मन अउ सात प्रकार के रोशनी, है ना, अउ सात प्रकार के सांस अउ सात प्रकार के हर 7 साल में हमार जीवन में उतार चढ़ाव, अउ हर 7 मिनट में हमार सांस में उतार चढ़ाव, अउ हर 7 बजे एकर चक्र म बदलाव, हर 7 घंटा म ये अपन आप ला पूरा के पूरा एक चक्कर घूम घाम के आ जाथे। अउ सात फेरा होथे, बिहाव होथे त, अउ सात चक्कर लगथे हमार ये पूरा शरीर के कुंडलिनी की जेला बोलथन, सात चक्र से बने हुए रथे एकर सब सुरक्षा कवच। ये भारी एमा किला बने हुए, बड़ा एकर से एकर सुरक्षा शरीर हवय ये मोर नौकर की। तब ये नौकर भारी शक्तिशाली नौकर। हाँ, तो मालिक ह कतेक शक्तिशाली होहय? अरे मालिक के तो फिर पूछबे मत कर। काहे? ये जे नौकर हे ते नंदिया ए, तेला गंगा नदी कहिले, कावेरी कहिले, गोदावरी कहिले, हिमालय ले निकलत हे, कोई पहाड़ निकलत हे, कोई भुईं फोर के निकलत हे, है ना? अब ये सब नंदिया मन, जीवन के जतका नंदी हे करम के, चाहे दया के नंदी, मया के नंदी, मोह के नंदी, ममता के नंदी, है ना? तो गलत काम करे तो करिया सागर गा, अउ दया मया के काम करे तो गंगा सागर, है ना? तो जीवन में गंदा गंदा काम करे तो राक्षस राक्षस काम करे तो करिया सागर में चल दे, काला सागर में। अउ जीवन में सुग्घर सुग्घर दया मया के काम करे तो गंगा सागर में आ गएगा। अब गंगा सागर में आ गए तो बूंद तो गए सागरे बन गए। अब वो बूंद के शक्ति पूरा सागर होगे। अब सागर मतलब सागर समझ लियो तो अब ओकर कोई वर्णन छोड़ देता। तो वो भारी पावरफुल हे। तो हमार शरीर के भीतरी में वो रथे कति बर? तो वही है ना, सात जेन तैं कहत हस चक्कर, सात चक्र के ऊपर म ब्रह्म कमल जेला बोलथन, है ना, वही ब्रह्म कमल म वो शरीर ह बैठे रथे। अच्छा, तो शरीर के नाव का होहय? वो शरीर के नाम हे बाबू कारण शरीर। वही ला बोलथन आनंद शरीर, वही ला बोलथन परमानंद, वही ला बोलथन सतचित आनंद, वही ला बोलथन सत्यमेव जयते, वही ला बोलथन सदा शिव, अउ वही ला बोलथन शंकर जी, वही ला बोलथन शिव जी। अच्छा, तभे शंकर जी के गोलवा रथे, अइसे ना ओकर मुड़ी रहे, ना पुछी रहे, ना आँखी रहे, कुछु नहीं रहे, अइसे सालिग्राम सही माढ़े रथे। हाँ, तभे मोर महतारी ह, मोर ममा दाई हर तुलसी चौरा में एक ठो सालिग्राम के मढ़ा के पानी के डारे अउ पाँव पर रहे ओकर रोज के रोज। तो मैं पूछें, ममा दाई, ये गोलवा पथरा ला तैं पानी डारथच, तेकर नाखी, मुंह, कान कति हे, ओकर तैं पोंछथच, ओकर पाँव परथच, तो ये का, तो कथे निखोस जानव नहीं गा, अइसने पुरखा म चलत आथे, हमार तो यही ल डाल देथन पानी। तभे शंकर जी गोलवा होथे, ना ओर ना छोर। हाँ, तो ये कारण शरीर रथे। तो किसान बबा, तैं आज ना ये भकला पर बड़ कृपा करे गा। काहे मैं ये ना, ये चक्र के चक्कर म घूम गए रहेंव। कतका झन कहय कि सात चक्कर होथे, सात ठो चक्का बरोबर रथे, वो टेढ़वा मेढ़वा हो गए हे, तो ओकर एक सीधा म ले आबे, बैलेंस कर लेबे, तो जीवन सुंदर हो जाहय, शानदार हो जाहय, वजनदार हो जाहय, प्राणवान हो जाहय, प्रज्ञावान हो जाहय, जबरदस्त हो जाहय। अब मैं खोजंव, एक्सरा करवा करवा के, कति बर चक्कर हावय कहिके। कतका कन दुकान चलत हे हमर संसार म, विदेश म तो अउ भारी दुकान हे गा, चक्र सीधा करे के दुकान, चक्र हीलिंग के दुकान, चक्र बैलेंस के दुकान, अउ करम हीलिंग करे के दुकान नहीं हे, करम बैलेंस करे के दुकान नहीं हे, अउ विचार ला बैलेंस करे के दुकान नहीं हे, मन ला बैलेंस करे के दुकान नहीं हे। अरे, ये दुकान तो हमारे भारत देश में हे। हाँ, कतका झन हमार गुरु महाराज घूमत रथे, तो पोथी पतरा धर धर के, ओही म तो सब लिख लिख दे गए हे का, वो संस्कृत म, देववाणी म। अब हम भोकवा ओकवा जानन नहीं, तो किसान बबा आज मोला ना मोर आँखी ला खोल दिस के चक्र के चक्कर म मत पड़बे, करम ला करबे, सत्व करम ला करबे, अउ रोज ध्यान लगाए करबे, अपन इड़ा नाड़ी अउ पिंगला नाड़ी अउ सुषुम्ना नाड़ी का ध्यान करबे, अउ अपन आँखी, कान, नाक, मुँह ला बड़ होशियारी से ओकर उपयोग करबे। कान म कोई गंदा गंदा चीज सुन के मत खाबे, आँखी म कोई गंदा गंदा देख के मत आहार लेबे, अउ नाक म कोई गंदा गंदा सूंघ के मत ओला भर लेबे। अउ अइसने हमार वो जनन अंग म ज्यादा गंदगी काम मत करबे, अउ ज्यादा अटरम सटरम खा के गुदा दुआर के तक ऐसी तैसी मत करबे। अउ ये सब दरवाजा मन का उपयोग उत्सर्जन तंत्र के रूप म करबे, अउ एकर से तैं ह ना भर पेट खाबे। तो कैसे खाहूँ गा किसान? तैं तो आँखी ल खाबे, आँखी से खाबे, कान से खाबे, नाक से खाबे, अरे मुँह से भात ला खाथव तो का जानथव? तो अतका कन बताए हव, तो अभी ल तैं ह नहीं समझे गा बाबू। तो अब का करव किसान बबा, भारी भोकवा तो जनम के, कई जनम म मैं भोकवा रहेंव, भारी जोजवा रहेंव, पेट भीतरी भी मैं जोजवा रहेंव। हाँ, मोला अभिमन्यु सही कोई ज्ञान देबे नहीं करिस, मोर ददा ह मोला नहीं बताइस। पेट म रिहिस होय मोर दाई ह ना, त मोला निमगा जोजवा भोकवा कर दिस। त कइसे खाथन ए आँखी कान से, तेकर से हमार चक्र म, हमार मूलाधार चक्र ह जागय, मणिपुर जागय, हमार नाभि होवय, हमार हृदय क्षेत्र जाग जाय, अनाहत चक्र बोलथन, हमार थायराइड ग्रंथि बैलेंस हो जाय, विशुद्ध आज्ञा चक्र बोलथन, फेर हमार आज्ञा चक्र जाग जाय, जेके मास्टर ग्रंथि बोलथन, अउ फेर ओकर बाद तो हमार सहस्रार चक्र जाग जाय, जेन हमार खोपड़ी बोलथन का, दिमाग, मस्तिष्क। हाँ, एकर शुद्धिकरण कैसे होहय? किसान बबा, अतका कन बताए हे त मोर ऊपर कृपा कर दे। तो देख भाई, बहुत जौहर बेरा होगे, अउ तभो ले तैं कहत हे त मैं एला गोठिया देथंव। देख, हमार आँखी ले ना आकाश तत्व ह प्रवेश करथे। आकाश तत्व ल हमला खाना हे ना, त हमका अपन आँखी के साधना करना पड़ही, आँखी ले देखना पड़ही। आकाश के देखबे त आकाश घुसरही, पेड़ के देखे त पेड़ घुसर गे, अउ नाली ल देखे त नाली घुसर गे, हैं? अउ गंदा गंदा फोटो देखे त वो गंदा गंदा अंदर गए, अउ गंदा गंदा पिक्चर देखे त गंदा गंदा अंदर गए। तो आँखी से जतका तोर देखे के काम हे रूप, है ना? तो ये आँखी के आहार हे। ये आहार ल तैं अपन शुद्ध रखबे, सात्विक रखबे। अच्छा, अब समझ म आगे। तभे गा मोर मन ह ना कभी-कभी वो कोनो जोनो ल देखंव त कइसे कइसे हो जाए, मन भीतरी ह गुड़गुड़ा जाए, तो ये आँखिच के रस्ता ले वो घुसर जात रहिस मोर जीवन म, तब बड़ जीवन उपद्रव हो जात रहिस हे। हाँ, अब मैं समझेंव, ये मन ह काहे उपद्रव होत रहिस, काहे आँखी ओला भोजन देत रहिस। हाँ, तो आँखी के भोजन तो समझ गए, कान, आकाश हरे, देखथन तेन हरे, रूप हरे। हाँ, तो अब कान के भोजन का किसान, कान जतका ध्वनि हे, तैं अच्छा सुनथच, बुरा सुनथच, संगीत सुनथच, गड़वा बाजा सुनथच, ढफड़ी बाजा सुनथच, बैंड बाजा सुनथच, कोकरो गारी सुनथच, कोकरो प्रवचन सुनथच, कोकरो मया के बोली सुनथच, कोकरो चारी खोदारी सुनथच, कोकरो अफवाह ल सुनथच, अउ वो सब सुने के जे रस्ता हे आहार, वो कान हरे। तो कान म अपन तैं छन्नी लगा ले बाबू, के अटरम सटरम गलती चीज ला सुने के कोशिश मत करबे। यदि सुनात हे तो ओ लंग ले टरक दे करबे, तैं ओमा जादा रस ला मत लेबे। काहे ते जतका जादा ये कान से रस लेहे, तहाँ तोर होई सत्यानाश। तहाँ तो फेर तो चक्र ना बंद, फेर यही जीवन के सब चक्कर म, घन चक्कर म घूमत रहिबे। त कान के आहार का तक शुद्धिकरण के काम करथे। यही ना हमर जिंदगी म बड़ गंदगी फैला देथे। हाँ, तभे एक दिन ना एक झन संगी हे मोर, लिगरी लगा दिस त मैं भारी उचक गए अउ जाके ओकर लंग बोले, "तैं मोला अइसे अइसे कहेस" कहिके, अउ नहीं कहे रहे गा, मात गे झगड़ा, पटकी के पटका हो गए चिखला म, त कतका भारी लड़ाई मात गे रहिस हे। हाँ, अरे ये कान ह बड़ नुकसान करथे गा। अउ ओ लइका ह कान म का खुसुर फुसुर करिस, "I love you" कहि दिस, तहाँ हो गए, जीवन भर बर्बाद हो गइस। त ये कान से ना बड़ खतरनाक आहार लेथन गा। ये तो भात साग से भी खतरा होगे। ये कानों ले खात रथन दिन भर। हाँ, 24 घंटा। ये तो मुंह ह तो बीच बीच म खाथे गा सियान कथे हमला, हैं? ये कान से, आँखी से तो दिन भर खात रथन। हाँ, ये खाना ला हमला जानना जरूरी हे अउ छान छान के खाय ल परही। हो, अब समझ में आइस कि काहे हमर गंदगी भोजन जाके हमर जीवन के अइसी तइसी करथे। हो, हो, हो। अब नाक ले कइसे खाथन किसान बाबा, मोला एहू ल बता दे। अब सूंघथस नहीं गा, कभो अच्छा चीज सूंघ लेहे, कभो बदबू ल सूंघ लेहे, कभी सुगंध ल सूंघ लेहे, हैं? कुकुर के नाक कतका तेज हे, बिलाई मन के नाक देख ले, सूंघ सूंघ के सब ल जान डरथे। कुकुर बिलाई बरोबर जिनगी जियत रथन, एदे अच्छा अइसे सूंघ के तहाँ कइसे से सेंट मारथच, अउ सूंघ सूंघ के तहाँ, बड़ सुगंधित हे, बड़ भारी सुगंध मिलत हे, क्या खुशबू आत हे, अब बन समोसा नाक म गए तहाँ भाई खाए के मन होगे। बोकरा भेड़वा ह बनत हे मसालेदार, गए नाक म त बइहा मात गए खाए लागे। त ये नाक के खुशबू हर जीवन के कतका ऐसी तैसी कट मट करके हमार स्वास्थ्य ले बिगाड़ देथे। पूरा के पूरा शरीर के धनिया बो देथे, जीवात्मा के भी धनिया बो देथे, जो वो सूक्ष्म शरीर के भी धनिया बो देथे, और पूरा सब शरीर म पूरा भरा के पूरा खेत के सत्यानाश हो जाथे ये जीवन के। ओहो, ये नाको ला बड़ा संभाल के रखे ल पड़ही। ते नाक से प्राणायाम तय करे कर, नाक से न सांस का ठीक ठाक लेहे कर भाई। और वो जीवन का तो बनाथे बिगाड़थे। हाँ, मैं मन ला बनाथे बिगाड़थे कि सोचत रहे किसान बाबा, अरे मन तो ओकर नाव करे, तो ओकर नाव करे, छोटे नाव कर, सहयोगी नाव करे। मुख्तियार तो असली ओती बर हे, मन का दोष देत रहे। मन तो तुम्हरे ना, इनकरे गुलाम हे, आँखी देखी तइसने मन का दे, तो मन कर दिही। कान से जइसने भोजन करे, मन उसने कर दिही। नाक से जइसने भोजन करे, मन उसने कर दिही। हाँ, अब मुँह, हाँ, मुँह से तब जानत हस गा, जीभ के स्वाद, हैं? अमली देखे त लार निकल गे, मिठाई देखे त लार निकल गे, ओकर देखे त लार निकल गे। अउ ओकर शरीर का देखिस आँखी ह, क्या बढ़िया शरीर दिखत हे। तहाँ आँखी ह रस ल टपका दिही जीभ म, तहाँ जीभ लपलपा गे, तहाँ ओ जनन इंद्री तोर तहाँ वासना जाग गे, अउ ओकर बाद तहाँ ओ भई गे, तहाँ फेर ओ अपन शरीर के तहाँ फेर भोजन करे लागे गा, तहाँ फेर वासना के भोजन होए लागिस गा, काम वासना में तहाँ लिप्त हो गए। पूरा जीवन तहाँ ओही ल खात खात तहाँ पर अपन जीवन के गटर मटर करके ऐसी तैसी कर ले। अरे बाबा रे, तो नौ दरवाजा हे आहार के। ये नौ दरवाजा आहार का हम यदि शुद्ध कर लिही, हम यदि नौ दरवाजा से हम गलत चीज़ का प्रवेश न होए दिही, ये नौ दरवाजा के अंदर में हम चपरासी खड़ा कर दिही, चौकीदार दू झन, ये मन के दू चौकीदार खड़ा कर दिही, अउ चेतन मन अउ अचेतन मन, दो प्रकार के चौकीदार ला हम खड़ा कर दिही, तो हमार गलत सामान हमार अंदर नहीं जाए, और हमार ये जेन जीवन के जेन घन चक्कर हे, एकर से मुक्ति पाबो। जीवन में प्रकाश बगरही, जीवन में बड़ खुशबू आ जाए और जीवन वाह हो जाए। तो हमन एक आध दिन फेर जब अइसने झड़ी बादर में बैठबो, तो ये जेन दू पहरेदार हे, चेतन मन और अचेतन मन, तेकर बर गोठ बात ला करबो। तो किसान बबा ह तक अभी चल दिहिस, अउ मोला ओतके कन ओ ह बता रहिस हे, त महूँ आप मन ला बतात हँव। अउ दूसरा दिन हमन अउ बइठेन खेती में, अइसने मेड़ पार म, त किसान बबा ह चेतन मन अउ अचेतन मन दू ठो हमार रखवार के बारे में गोठियाइस। त एक आध दिन संगवारी महूँ गोठियाहूँ, त अतका टाइम तक के धीरज ले सुने, किसान बबा के गोठ बात ल सुने, त ओला गुनिहा अउ समझ म आहय, त जीवन म उतार के देखिहा। यह उतार के देखे के, ये उधारी के नो है, यह ना ऐसी उधारी के पाम्पलेट बांटे के नो है, एला जरा गुन के देखिहा। हमार किसान बबा ह मोला समझाइस, त मोर भोकवा के अकल म थोड़कन बात तो आ गइस कि महूँ ये बात ल गुनँव कहिके। त संगवारी होवा, अब जात हन, राम राम। ए वीडियो का लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, बेल की घंटी दबावा। बाद में मिला।